सद्गुरु साईनाथ महाराज की जय। देवने पंचारते करो बाबांची आरती, करो साईंची आरती, करो बाबांची आरती। उठा उठा हो बांधव वाळू हार माधव, साईर माधव वाळू हार माधव। करुणिया श्रीरामाना पाहु गंभीर हे ध्यान, साईंचे हे ध्यान पाहु गंभीर हे ध्यान। हे नरवा तुझे तमे अलिंगन आनंद गोरेण भवेव वारेण भने नाम। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव वन्द्य च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देवदेव। कायेन वाचा मनसेन्द्रियेण वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिं करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे, श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे।